आवा हंस के ले जा 10 के, हर एक माल 10 रुपया, हर एक माल 10 रुपया। चनाचूर गरम मनपुर गरम में भाई कोनो तो ग्राहक लोग तो नहीं घुसन की 10 रुपए में क्या करे तो हो? चूरन मुरन पूरन सब मिला के कुली में से हाँ क्या बड़ू है? लौकत नहीं की आँखी से महाराज काउची रहो आँख में चश्मा लगा के पड़ी क्या? ना मैंने सब ठीक है 10 रुपए का तो ए चनाचूर गरम वाली मिला के। हाँ भैया काले हम बोली हमरो के में सब मिला के दे दो 10 के। हमारो का 10 के अच्छा दे दो। खाइम जे तो हंस के जाइन जा, खाइम जे तो बहुत हंस के जाइन जा। देखी जा होता नहीं हो 10 रुपए के ए तब कितना लेम 10 रुपया के लगता कि पूरा उठा के लेके चल जिम का रे मर दे लेते कुल बनावल बा कुल मिलावल बा कुल खिलावल हमारो का बा। 10 के। 10 के बाकी तू ठगत ताड़ू। तब का ठगत नहीं खी ए बड़ी महंगा हो गई बा तेल मर चाहिए आपके मालूम नहीं खे जाके बाजार में कितना पर बुझाता है 100 रुपए में कितना देता हूँ? 100 रुपये में हाँ कुल मिला के तो कुल मिला के होता नहीं है हाँ 100 रुपए में जाए द ठीक है बा। का बेचाता रे? हाँ बुढ़े बाबा का बेचाता? चूरन बेचाता चूरन चूरन। हाँ आवा हंस के ले जा 10 के आवा हंस के ले जा 10 के। हाँ अरे चाना में कुल फेटौआ देताड़ू। कुल मिला के कुल घोर के ताजा माल ह। एकदम गरम गरम बाबू एकदम गरम गरम बच्चा ना चूर गरम रात एकदम के ह गरम। कि दिन के? एकदम लगले के ह ततले ततले हमारा बुझाता कि बासी ह। बासी में ले के बता ले ना तो जाइए यहाँ से ठीक बा। देखिए हमार बहुते ग्राहक कहन जइहन माल ताजा नहीं खे। माल बहुते ताजा बउए ठीक बा। अभी खइले कहाँ बानी खाइम चिखम तो बड़ी चटकदार लगी और आइल बुझाता तो चिखला ही के उड़ाई लगता तुम सिखाव। ली ना बुझाता कि राते की जान जा के और आइल ह। ए बुढ़ा ले के बतला ना तब रास्ता देखो बहुते लोग अइहन ना बहुते लोग हंस के जइहन इस पसीना छोड़ता है हमें। तो गरम गरम कहत कि ताजा ताजा बउए ई गरमा गइल बा नीमक ज्यादा का डलले बाड़ू। ए गरमइले बानी ई हाँ नीमकवा से का पसीना पचा पचा छोड़ता। निमकवा से ना हाँ गरमावल बा तो ए बबुआ का कैसा लगा? चनाचूर गरम लागत हो। अरे एक हाय माल कैसा 10 लागता? रुपया आवा हंस के ले जा 10 के पूछ तू ही तू ही पूछ पूछ। ल हमनी के ना पूछब जा हमनी के हर खा एक तनी। माल 10 रुपया हर एक माल अरे 10 रुका रुपया। ना चिचिया ताड़ू। ए मारे तू हम ही गाह नहीं के ना खाना। हनी। एगो तू ही नहीं खाना और तो ग्राहक बार माल ग्राहक के बुलाए के बना हाउ का बुढ़ो हाउ हाउ गुका 100 रुपया। 100 रुपया किलो बस आवे हाउ कौन 100 रुपया हाउ सब 100 रुपया बा हर एक माल 100 रुपया बा 100 रुपया बता हाउ दी ही बड़की नंबर चाहिए बड़की मिल जाई नु सब मिल जाई तो दी नु दी मिल जाई कुल काहे ना मिली का है? महाराज लेके नोट हम देता हम हई ना ले दी चट ले जाई पट ना। हाउ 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 बड़ा निक लगती घरे लिए ये कहती लो 10 के कुल दे फंस के तो कुल दे तड़ू। हाँ कुल मिला के बुढ़ऊ आज कुल मिला के दे तड़ू। हाँ। हमारा मन करता हाउ लेवे के। कौन बुढ़ऊ हाउ कौन ची रुका रुका हाँ गोड़ो में दी कौन ची अल्लाह चटक चट का है? का लती हूँ पिटा तो भाग मनी मनी बिगड़ा बा का हो काका। तो हम अरे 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 का कौन ची ले बरे अरे कौन कुछ ची ना लेबे? बेटा हो जाई। कौन ची हाय अगर मोरी आइट के चूल्हे में झोंक ना देनी ना दे तो तू का कहत रह तू आवा फिर दोबारा दुकान पे हमरा नतिया कुल बदमाश हो के बता हम जतनी और ग्राहक के बेचे ये नतिया ग्राहक बहुए दु गइला सम तू वो लेके गइला सन हर एक माल